सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। राजगीर और गया के बाद नवादा में भी पहुंचल गंगा जल। मुख्यमंत्री नीतीश कुमार गंगा जी के पानी पी के कैलन एकर शुरुआत। राजस्थान में भजनलाल शर्मा लेलन मुख्यमंत्री पद के शपथ। श्री मघी महापद यात्रा वृतांत के लोकार्पण 17 दिसंबर 2023 के 12 बजे शगुन गेस्ट हाउस गया में कैल जाए। पंचायत उपचुनाव में पंच के 1016 पद आउ वार्ड के 136 पद लेल कोई प्रत्याशी न कैलन नामांकन। इतना सीट फिर से रह जाए खाली। पवन एक्सप्रेस के एसी बोगी में लगल आग। संसद भवन में सुरक्षा में सेंध मारी करेवाला के मास्टरमाइंड ललित झा के पुलिस कर है पूछताछ। दानापुर कोर्ट परिसर में अपराधी छोटे सरकार के गोली मार के कर देवल गेल हत्या। इजराइल हमास के बीच लड़ाई अभी है जारी। बीजिंग में हिमपात के चलते दो गो ट्रेन अपने में टकरा गए। हांगकांग में कानून तोड़े वाला के पता बतावे वाला के भेटायत 1.28 लाख डॉलर। पाकिस्तान में आतंकी हमला होयल जकरा में 5 गो जवान के हो गए मौत। धर्मगुरु दलाई लामा बोध गया पहुंचलन। आज करतन महाबोधि मंदिर में पूजा अर्चना। विश्व शांति लेल महाबोधि मंदिर में काग्यू मोनल चेनमो पूजा शुरू। हथियार से लैस अपराधी चाकन ईटा भट्ठा पर कैलन लूटपाट। हिंदी दैनिक भास्कर के गुरुआ संवाददाता अमित कुमार के बाबूजी के होयल देहांत। बहु बेटी उनका दिलन अपन कांधा। और अब कुछ खेल के समाचार। एम एस धोनी के नंबर 7 जर्सी होए रिटायर। एकरा से पहले सचिन तेंदुलकर के नंबर 10 जर्सी होयल हल रिटायर। इंग्लैंड के खिलाफ भारतीय महिला टीम 478 रन के बढ़त ले लेलक है। फीफा रैंकिंग में स्पेन शीर्ष पर। टी20 में वेस्ट इंडीज इंग्लैंड के 10 रन से हरा के सीरीज में 2-0 से बढ़त बना लेलक है। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।